देखु आज आम चूल्ही रोसे हो बो रोसे कर गीत भी शुणुन आए आम जाल गुड़ा सब बाहर मो बापा भी सजा रखी जाल गुड़ा अलिया होता ना से जाऊे आम कोबी रखाई कोबी तरकारी आज हम कोबी आउ टमाटो देखा कौन सब अच्छे सिंब अच्छी भी बैगण भी अच्छी आउ टमाटो युवा पकई आज कोबी तरकारी करवा भलसे आ कौन भजा करा बैगण भजा हम आ चलत यहाँ आम छोट घर रोसे घर किचन आमर घर सेपटे अच्छे यहाँ आम कोठा घर कम आहरी बाकी अच्छे हैनी यहाँ आम किचन घर माटी घर हो एबे जाऊँ चाउलटा पकईदे पानीटा गरम हो गलानी केते चावल कौन देखिया भात अच्छे ये चाउल नहीं जाओ ठीक हो चाउलटा पकईदेवा पकईदे परिया काटा कौन तरकारी करवा कोबी तरकारी देखा चलतु चाउलटा पकईके देखा चाउलटा धोईदे गैस करता आज करदे चूल्ही चूल्ही टेस्टा भल ना सब चूल्ही हम आमर गाँव जो षंढ मान सब तोराणी दिया से ढाल से खाइबे नष्ट करवाटा ठीक होना भलसे टे चाउलटा धोईदे बाल्टी जो पेजटा अच्छे गाँव षंढ मान चाउलटा पकईदे ए पानी देदेबा जेहतु चाउलटा बेसी है घंटी दबा टे चलो परिया काटिबा कौन परिया नियबो परिवाटा काटिदेबा कोबी तरकारी हम कोबी आलू टमाटो तो रखीदे करेन्ट आज ना से अंधार अच्छी घरटा परिया काटिबा देखो कोबी अच्छी आलू टमाटर बैगण बीम छुई अच्छी पकई गोटे मिक्सचर तरकारी हम आ बैगण भुजा हम मुझे काटुचे काटिक देखिए।
ପରିବା ଏବେ କଟା ସରିଲା। କୋବି, ବାଇଗଣ, ଟମାଟୋ, ଆଳୁ, ମଟର ଛୁଇଁ ସବୁ ପଡ଼ି ଗୋଟେ ମିକ୍ସଚର ତରକାରୀ ହେବ। ଏବେ ଚାଲନ୍ତୁ ଏ ପରିବା ଚୋପା ଗୁଡ଼ା ନେଇକି ଅଳିଆରେ ପକାଇଦେବା। ତୋରାଣୀରେ ଦେଇଦେବା, କୌଣସି ଗାଈ ଗୋରୁ ଖାଇଯିବେ ଅବଶ୍ୟ। ଚୋପା ଗୁଡ଼ା ନେଇକି ଗୋରୁ ହାଣ୍ଡିରେ ପକାଇଦେଲେ ଭାତ ଆମର ବି ଫୁଟିଗଲା। ଦେଖନ୍ତୁ ଭାତ ବି ହେଇଗଲାଣି। ମୋ ବୋଉ ତାଙ୍କର ଗୀତ ଶୁଣା ହେଉଛି। ଏପଟେ ବାପା ଆମର ପୁରା ଜାଳ ଫଳ ସଜାଡ଼ି ରଖିଦେଲା ଯେ ଭବିଷ୍ୟତ ପାଇଁ। 2030 ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଜାଳ ଆମର ରଖାହେଉଛି। ଆପଣ ଯଦି ଜାଳ ଦରକାର ଆମ ଘରକୁ ପଳେଇ ଆସିବେ। ଭାତ ବି ଫୁଟିଗଲା। ଏବେ ଦେଖନ୍ତୁ ଆମର ଜାଳ ଗୋଟା ସଜଡ଼ା ସରିଲା। ବାପା ଆମର ସବୁ ସଜାଡ଼ି ସୁଜାଡ଼ି ରଖିଦେଲେ ଏକାଥରେ ବର୍ଷକ ପାଇଁ ଜାଳ। ଆଉ ଏବେ ଆମ ତରକାରୀ ହେବ। ଭାତ ସରିଲା, ତରକାରୀ ହେବ କୋବି ତରକାରୀ। ଏଗୁଡ଼ା ବି ସଜଡ଼ା ସଜଡ଼ି ହେଇଯାଇଛି। ମୋ ବୋଉ କ'ଣ ଏଠି କାମ କରୁଛନ୍ତି। ବାପ ଆମ କଦଳୀ ଗଛ ଦେଖନ୍ତୁ କଦଳୀ ହେଉଛି। ମୋ ବୋଉ କ'ଣ ମାଟି ଫାଟି କାଢ଼ି ସଫା ସୁତୁରା କରିକି ସଜଡ଼ା ସଜଡ଼ି କରିଦେଲେଣି। ପ୍ଲେନ୍ କରେ ମଶା ବହୁତ ହେଉଛି ନା। এই জায়গার ବି ଜାଳ ଫଳ ଥିଲା ସବୁ କଢ଼ା ହେଇଗଲା। ଏ ବାହାର ରହିଗଲା ଜାଳ। ଏବେ ଦେଖିବା ତରକାରୀ ହେବ ଆମର। ଆଜି ଭାତ ତରକାରୀ ସବୁ ଚୁଲିରେ ଟେଷ୍ଟରେ ଭଲ ଲାଗେ, ସେଥିପାଇଁ ଚୁଲିରେ କରେ। ଗୀତ ଗାଇ